बोलो दंतेश्वरी मैया की जय। तो संगवारी हो, फाइनली हमन ला मिल गए खूब अच्छा वाला होटल, जहाँ हमन करत हन नाश्ता। फाइनली हमन पहुँच गए हन चित्रकूट, अउ देख सकते हो हमर गाड़ी से सब झन उतर गए हे। कई व्यू हे ना, एक नंबर जबरदस्त। देखो संगवारी हो पीछे, अभी हमन जाबो वही तरफ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बिहनिया के राम राम। अउ आज के ब्लॉग ला हमन स्टार्ट करत हन, अउ अभी निकलत हन हमन जगदलपुर के लिए। जगदलपुर, दंतेवाड़ा, अउ कहाँ कहाँ जाएंगे? बारसूर, चित्रकोट, तीरथगढ़। तो ये सब जगह हमन घूमने वाला हन अभी। अउ ये मन संगवारी हो के दिन में तैयार होही पता नहीं अभी तक के। देखो ना, चलो ना संगवारी हो। ओए, ये तीनों भाई बहन ही ज्यादा लेट करथे। चल भाग ना, अपन पहली लेट करिस हे। हम तीनों भाई बहन जल्दी तैयार हो गए संगवारी। देखो, ये देखो। अरे बहिनी, पोछा लगावत हे। नहीं गा, मोर एहे हाय हे हो गई। जूता मोजा है ना, बाहर चलना पहनू। तो चलो संगवारी हो, हमर गाड़ी आ चुके हे, आप मन ला दिखाथन ना। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के गाड़ी, जेमा हमन जाबो अभी। अउ जैसे कि आप मन ला पता है कि हमन कल आ गए रहेन रायपुर से केशकाल, अउ केशकाल में आए के बाद यहाँ रुके रहेन भूमिका संचिता मन के यहाँ पे। अउ यहाँ से अब निकलबो हमन सब जगह घूमे बर। अभी बस्तर भ्रमण में निकलबो। अभी बस्तर भ्रमण में निकलबो। ओकर बाद आज जगदलपुर में रुकबो ना? हैं? हाँ। जगदलपुर में रुकबो ना? हाँ, जगदलपुर में। अच्छा। अभी केशकाल से निकले के बाद संगवारी हो हमन है ना, पूरा दिन घूमबो, है ना? ओकर बाद फिर हमन रुकबो जगदलपुर में। चल ना संगवारी। अरे यार, एमन तो चल, चल। अरे, सबसे लेट तो तीन उठे हैं। सबसे लेट तो मैं जानबूझ के नहीं, मैं का बोलथे उठ गए रहे हूँ, लेकिन खाली च नहीं रहिस त मैं का करूँ? हाँ, सही बात है, वेटिंग कर रहे थे। खाली हो गया था, फिर भी इन लोग आराम से किए। जितना जल्दी हम लोग नहा नहा के निकले ना, उतना जल्दी इन लोग नहीं निकले। पेट साफ नहीं हुआ मेरा। ये तो कार में जगह है भैया। जंगल बहुत। बोलो दंतेश्वरी मैया की जय। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन दंतेश्वरी, दंतेवाड़ा बर। अउ ओकर बाद वहाँ से अउ बहुत सारा जगह घूमे बर जाबो संगवारी हो। अब ये देखो, हमन अतना झन हन, ये दे पीछू में अउ हवय। हाँ, आगू में ये दे, ये दे आगू रास्ता। राहुल गांधी भैया। राहुल भैया हे हमर मन साथ में, जे हमन ला लेके जावत हे। तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहू, आप मन ला सब जगह दर्शन करवाबो हमन ह, अउ कहाँ कहाँ जाबो वो भी दिखाबो, है ना? जी बिल्कुल। ये हे संगवारी, देखो पूरा जंगल ही जंगल, दोनों तरफ, सब तरफ। ये देखो रास्ता। तो संगवारी हो, हमन कोंडागांव से आगे आ चुके हन, अउ अभी जाबो ए तरफ हमन दंतेवाड़ा, तीरथगढ़, चित्रकूट, बारसूर। अउ सबसे पहली तो 10 किलोमीटर है अभी बाप रे। सबसे पहली तो अभी हमन करबो नाश्ता, काबर कि बहुत जोर से लगे हे भूख सबो झन। अउ ये तो सो सो आया है पूरा। इडली है। तो चलो देखथन कहाँ पे मिलथे नाश्ता। संगवारी, चलो ए, जल्दी चलो। चलो गाइस, चलते हैं। चलो गाइस, ए गाइस, ए गाइस, वो ऊपर क्या देख रही है? संगवारी हो, नाश्ता करे बर जात हन, अतका जोर से भूख लगत हे। सुबह कन के उठे, के बजे के? आज के बजे उठे ना मनु? मैं 4 बजे उठा दे रहे हैं। हैं? वाह। 4 नहीं बजे रहिस, पता है? 15 मिनट बजे। 3:45, हाँ, 3:45 होते थे, तो मैं सो गई, तो उठा ना मैं। और मैं है सबसे ज्यादा जाग जाग के सो गई, सब सो गई रही, मैं उठाना पड़ता। नींद भी तो ढंग से नहीं पड़ी रात में मोरो। बताओ। जल्दी निकल गई संचिता से। बताओ, का बोलथे ना, कूलर के हवा ऊपर ऊपर जात रहिसे, अउ ए तरफ पूरा गर्मी लगत रहिसे। पलंग नीचे हो गए रहिसे। हाँ। वो एक टाइम के बाद ना ठीक हो जाते हैं। तो ये वाला होटल में देखथन हमन। तभी वो कूलर में बंद करेंगे। ये होटल भी तो इतना बहुत स्पेशल दिखत यार। देखथन संगवारी हो का मिलथे। दंतेश्वरी होटल एंड मिष्ठान। इडली मिल जाए बस, इडली डोसा। तो संगवारी संगवारी हो, फाइनली हमन ला मिल गे एक ठो अच्छा वाला होटल, जहाँ हमन करत हन नाश्ता। अउ नाश्ता में हमन खात हन इडली, डोसा, ये का खात? बड़ा। अउ ओती बर संचिता, भूमिका मन खात हे, है ना, इडली डोसा। टेस्ट अच्छा है संगवारी हो, है ना? इडली। कैसे लगा? स्वाद तो बेस्ट है, एकदम मस्त लगिस। खाए जी लगिस, लेकिन बहुत जोर से भूख लगत रहिस हे, है ना? एला देखो संगवारी हो, इधर हाला। अरे, ते ओकर प्लेट के काली करत हस? चाहे मोर प्लेट के रहता। ये गलत बात है। अभी यहाँ से अपन खा-वा के निकलबो संगवारी हो दंतेवाड़ा के लिए। एक ठो लेबो ना मन ना, बक्स दो ना रे, एक ठो डोसा ला तीन-तीन चार-चार जन। ये का संगवारी मन थोड़ा खतरनाक टाइप से खाथे। मैं का थोड़ा मुँह चिरई टाइप खा लेथों। अरे मन देखो, एक प्लेट इडली खाए हो तो सबूत हे। अभी देखो दो-दो तीन-तीन प्लेट मोर डाहर कैसे सरकावत। हाय जी लागिस खाए हन त, लेकिन एकदम कुछ खासा आवत हे। अरे यार, फिर ते हरकत चाहिए, निकालत चाहिए, खावा चाहिए, निकालत चाहिए। फिर गैस वैस बनात हे। गैस वैस बना के पागल चाहिए, सुगंध चाहिए। बीच में रुमा जाए, कागज अंधार के ले चाटत रहे। चाटत रह जाबे। तो खा ले संगवारी हो। चंदन कश्यप। खा ले संगवारी हो, अउ उड़ावत हे। उड़ावत हे, डब्बा मांगत हे, शरम नहीं आए लेको कर। तो ये देखो संगवारी हो, ये रोड से अभी हमन जाबो। बोर्ड देख लो आप मन, कितना किलोमीटर बचे, मैं आप मन ला दिखात हों। दंतेवाड़ा 110, तीरथगढ़। देखत हों गा, देखत हों। संगवारी हो, ये हरे इंद्रावती नदी। अरे। पहुंच चुके हैं हमारे देखो चित्रकोट। यहाँ पे कुछ का कटल गया यहाँ पे? गाड़ी के कुछ पर्ची वर्ची कटिस हे यहाँ, और यहाँ से एंट्री लेबो हमन। कोई बात नहीं भैया, गाना बंद कर दे। कहाँ? हाँ। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन चित्रकूट। अउ देख सकते हो हमर गाड़ी से सब जन उतर गए हे। ए रे संगवारी हो, चित्रकूट, ए चित्रकूट। हाँ। का करत हस? पोस्ट डालत हस? हाँ। भाभी, चित्रकूट में डोंगा में उतरे के तैयारी करत हो का? नहीं दादा, मैं नहीं जाऊँ। ये आधा मन ले जाके ना सीधे बोरना है भैया। केबल बस रख, ओला अडेप्टर मत रख। तो संगवारी हो, चलो अब चलथन अंदर, अउ एकदम जबरदस्त वाला नजारा आप मन ला दिखाबो। बहुत ही सुंदर सुंदर दृश्य यहाँ पे आप मन ला देखे बर मिलही। एंटर करत हन चित्रकूट जलप्रपात, प्रपात की प्रताप, का बोलथे यार? हाँ? हाँ, जलप्रपात, चित्रकूट जलप्रपात में हमन एंट्री करत हन संगवारी हो। अब ये देखो, हमर सब आगे के चल दे हे, अतका झन संगवारी मन हा। अउ हमन आथन पीछू पीछू। यहाँ कुछ वो भी तो होही, टिकट विकट होही ना? बिना टिकट के तो कभी कहीं नहीं रहा एंट्री। वो तो कार गाड़ी के रहिस ना, यहाँ पे होही देखबे एंट्री। भाटागांव रायपुर। संगवारी देखो, यहाँ से आप मन ला व्यू दिखात हों मैं। अरे बाप रे, ओ भाई साहब। जीजा, खजाना ली में ले लेगे, तो चला के हाँ, हाँ, अंडा खजाना ली में ले लेगे। कई व्यू है ना, एक नंबर जबरदस्त। देखो संगवारी पीछे, अब ये मन जाबो वही तरफ। अब ये है बस्तर आर्ट, ये देखो एक से एक चीज संगवारी हो, हैंडीक्राफ्ट हैंडलूम बोलथे ना, वही है। और ये तरफ ये मन का देखत हे संगवारी हो, तुमन का देखत हो? मछली दिखत के नहीं गाढ़ा। चित्रकूट जल मछली दिखत के नहीं गाढ़ा। ये तरफ मतलब ये कर दे, लेकिन ना जाना बना है ये तरफ से।